कथा ईंदी आहे न ॾाढी सुंदर, ॾाढी वॾी कथा आहे। मार्कंडेय ऋषि, उन्हनि जी कथा ईंदी आहे भगवान भोलेनाथ जी। ॾाढो सुंदर प्रसंग कि हिकिड़े पति पत्नी खे संतान न हुई, त हिकिड़े जंहिं पति जेको मर्द हुयो उन्हनि में, उन खूब तपस्या कई भगवान भोलेनाथ जी, खूब भजन कयो, खूब कि संतान मिले। भगवान भोलेनाथ राजी थिया, कृपा कयूं, गुरु भाई तोखे छा खपे? चई प्रभु मां त संतान जे लाइ भजन पियो कयां। भगवान भोलेनाथ चयो भाई तोखे त कोई संतान न लिखियल आहे। चई प्रभु तव्हांजे हथ में आहे सभु, तव्हां ॾेई सघंदा आहियो, तव्हां चाहियो त छा न करे सघंदा आहियो? भगवान भोलेनाथ चयो ठीकु आहे, तोखे लंबी आयु वारी संतान खपे, भाई जेको लंबो जीए, खूब उनजी वॾी उम्र थिए, कि नंढी उम्र वारो? चई महाराज इहो वरी कहिड़ो खेल आहे, वॾी उम्र वारो ॾियो। चई पर उनमें फ़र्क़ु ईंदे भाई, वॾी उम्र वारो जेको ॿार तुंहिंजो जीअंदो उहो तोखे दुख ॾींदो, ऐं नंढी आयु वारो जेको ॿार थींदो उहो तोखे सुख ॾींदो। चओ हरे राम। हाणे तूं ॿुधाए तोखे छा खपे? ॾाढो वीचार करे उन भक्त जेके हुया उन्हनि वीचार करे जवाब ॾिनो कि महाराज जीवन भर जे दुख खां कुछ पल जो सुख ई ॾियो। भले नंढी उम्र हूंदी बालक जी, पर घटि में घटि सुख ॾींदो। चयो ठीकु आहे, तोखे ॿार ॾिनोसीं, उम्र थींदी 5 साल। चओ हरे राम। काथे काथे कथा में 12 साल भी लिखियल आहे, पर असां जेकी कथा ॿुधीसीं संतनि जे द्वारा उनमें 5 साल संतनि ॿुधाया। ठीकु आहे, तोखे ॿार ॾिनोसीं, 5 साल उम्र थींदी। बालक थियो, उन्हनि खे ॾाढी ख़ुशियूं मनायूं, पर पिता खे त ख़बर हुयो भगवान भोलेनाथ वरदान ॾिनो आहे, पर उन्हनि गॾोगॾु इहो बि चयो आहे ॿार जी उम्र 5 साल थींदी। जीअं जीअं साल 2 साल 3 साल 4 साल गुजरिया त चिंता जेको सुख हुयो आख़िर उहो दुख में परिवर्तन थी वियो कि हाणे बस साल बचियो आहे। कंहिं संत वटि विया त ब्रह्मज्ञानी संत ॿुधायो, चयूं इन जो हिकिड़ो ई उपाय आहे, कंहिं महान दरवेश जी संत में ॿार खे मोकिले छॾ, उहे अगरि आशीर्वाद ॾींदा, उहे अगरि कृपा कंदा त पोइ कुझु थी सघंदो आहे, न त पोइ भगवान भोलेनाथ जो वरदान आहे। हाणे सचो संत कीअं मिले? त चयूं सभिनीनि खे प्रणाम करणु शुरू कयो, कंहिंमें बि विकार न रखो, कंहिंमें बि कोई दोष न ॾिसो, सभिनीनि खे प्रणाम कयो, कोई न कोई सचो संत मिली वेंदो। ईअं कंदे कंदे गंगा जे किनारे हिकु ॾींहुं उन बालक खे प्रणाम कंदे कंदे सप्त ऋषि मिलिया। चओ हरे राम। सप्त ऋषि भगवान जा जेके अवतार, खूब भजन जेके भगवान जो कंदा आहिनि, उहे मिलिया। उन्हनि खे प्रणाम कयो त उन्हनि हिकु साथ पंहिंजे मुखार विंद सां चयो चिरंजीवी भव, चिरंजीवी भव, चिरंजीवी भव। 7 ऋषियुनि चयो यानी तुंहिंजी आयु लंबी थिए, वॾी थिए। त उन्हनि जो पिता रोअण लॻो, चई महाराज इहो आशीर्वाद तव्हांजे कंहिं कम जो न आहे जेको तव्हां मुंहिंजे बालक खे आशीर्वाद ॾिनो। चयूं छो भाई ईअं छो थो चए? चई तव्हां चओसि था चिरंजीवी भव, चिरंजीवी भव, तव्हांखे ख़बर आहे इन जे आयु में केवल 3 ॾींहं बचिया आहिनि। 5 साल उम्र ॾिनल हुई, उन्हनि में हाणे केवल 3 ॾींहं बचिया आहिनि, ऐं तव्हां हिनखे चओ था चिरंजीवी भव। वो तो सप्त ऋषि भी चुप थी विया। चई अरे हे आशीर्वाद त असां ॾेई वेठा आहियूं भाई, हाणे कीअं कजे? चई हाणे तव्हां ॼाणो, तव्हांजो बालक अथव। उन पिता त जिंद छॾाई ओॾी महिल, तव्हांजो ॿार आहे, तव्हां संभालियो। सप्त ऋषि उनखे वठी विया ब्रह्मा जी वटि, उन बालक खे। इन ॻाल्हि खे बि 1 ॾींहुं गुज़री वियो, बाक़ी घणा ॾींहं बचा? 2 ॾींहं बचा। ब्रह्मा जी वटि आया, ब्रह्मा जी खे प्रणाम कयो, त ब्रह्मा जी खे बि जेको प्रणाम कंदो आहे त ब्रह्मा जी स्वाभाविक उनखे आशीर्वाद ॾींदा आहिनि। उन्हनि बि पंहिंजे मुख सां चई छॾियो चिरंजीवी भव, चिरंजीवी भव। हाणे सप्त ऋषि खिलण लॻा, भाई खिलो छो था? चई बस बस असांजो कमु लही वियो, असांजो त बस टेंशन लही वई, कोई दिक़त न आहे। चई छो भाई? चई हाणे तव्हां बि हिनखे आशीर्वाद ॾिनो आहे, तव्हांखे ख़बर आहे ब्रह्मा जी हिन जी आयु में केवल 2 ॾींहं बचा आहिनि। चओ हरे राम। चई 2 ॾींहं बचा आहिनि? हा हा, भोले बाबा हिननि खे आशीर्वाद ॾिनो कि 5 साल तुंहिंजी उम्र थींदी, बसि हाणे 2 ॾींहं बचा आहिनि, हाणे तव्हां ॼाणो, तव्हांजो कमु ॼाणे। सप्त ऋषि हली विया। ब्रह्मा जी उन बालक खे वठी सिधो शिव भगवान ॾे आया। चओ हरे राम। शिव भगवान जे जेॾी महिल पहुता
भगवान भोलेनाथ त राम नाम में लीन होया। अची करे बालक के ब्रह्मा जी चयो जल्दी प्रणाम कर भाई, जल्दी प्रणाम कर। बालक प्रणाम कयो तो भोले बाबा जी अखियूं खुलियूं। हाणे भोले बाबा भी स्वाभाविक उन्हनि भी आशीर्वाद ॾिनो, चिरंजीवी भव, चिरंजीवी भव। ब्रह्मा जी खिलण लगा। भोले बाबा पुछनि था ब्रह्मा जी तव्हां छो था मुस्कुरायो, सभु ठीक था आहे? चई बस बस हाणे तव्हांजी चिंता आई है, तव्हांजी टेंशन। चईं छो भाई? चई तव्हां हिनखे सुञाणो था केरु आहे? चयो न। चई इहो उहो ई बालक आहे जेको तव्हांजे आशीर्वाद सां थियो आहे, पर तव्हां उमिरि घणा साल ॾिनी? 5 साल। हाणे केवल हिकिड़ो ॾींहुं बचियो अथव। चओ हरे राम। ऐं तव्हां हिनखे आशीर्वाद हाणे वरी ॾेई वेठा आहियो, चिरंजीवी भव। त पंहिंजा आशीर्वाद सचा करणा पवंदा तव्हांखे। रक्षा कयो हिन बालक जी। तॾहिं भगवान भोलेनाथ चयो ठीकु आहे, तव्हां सभु वञो, हिन बालक खे हिते छॾे वञो। बालक खे चयूं भाई तूं बसि वेही करे प्रभु जो नाम जाप कर, बाक़ी सभु चिंताऊं छॾ। तूं हाणे शरण आयो आहे त तोखे हाणे मृत्युअ जी भउ करण जी ज़रूरत न आहे। चओ हरे राम। तूं हाणे परमात्मा जे शरण में अची वियो आहे, परमात्मा में ई लीन थी वेंदे, तूं चिंता न कर, तूं भजन कर बस। तोखे हाणे जम जी त्रास दुख कष्ट सहन करणा न पवंदा, चिंता करण जी जरूरत न आहे। ऐं बालक भी जाप करण लॻो ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। कंदे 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 हिकु ॾींहुं बि गुज़री वियो। यमदूत आया वठण जे लाइ। उन्हनि बि पंहिंजो फंदो तैयार कयो कि हाणे हिन जा प्राण कढणा आहिनि। जीअं ई उहो फंदो अञा केवल उन बालक जे साम्हूं अचे, भगवान भोलेनाथ त्रिशूल खणी साम्हूं बीह रहिया। चओ हरे राम। फंदो त साम्हूं ई न अची सघियो। जमदूतन प्रणाम कयो, चयो प्रभु ये तव्हांजी कहिड़ी लीला आहे? चई तव्हां कहिड़ी लीला था कयो भाई? चई असां त तव्हांजे ई हुकुम ते था हलूं। तव्हां चयो 5 साल हिन जी उमिरि आहे, अॼु 5 साल पूरा थिया, प्राण वठण आया आहियूं, तव्हां कृपा कयो। चयो अच्छा 5 साल पूरा थी विया? चयो हा प्रभु तव्हां ई त 5 साल ॾिना। चयो पोइ 5 साल अगरि उमिरि मां ॾिनी आहे त 5 साल मुंहिंजे हिसाब सां थींदा कि तव्हांजे हिसाब सां? जमदूत त चुप थी विया। चई प्रभु तव्हांजो कुझु कैलेंडर अलॻि हलंदो आहे छा? चयो हा असांजो त पूरो ई अलॻि आहे। चई असांखे सम्झायो, असांखे सम्झ में न ईंदो आहे। चओ हरे राम। तॾहिं भगवान भोलेनाथ सम्झायो, चयूं भाई जॾहिं मनुष्य जा 6 महीना थींदा आहिनि त देवताउनि जो 1 ॾींहुं थींदो आहे। ध्यानु ॾिजो भाई, मनुष्यनि जा 6 महीना त देवताउनि जो 1 ॾींहुं। ऐं अहिड़ा कई ॾींहं, कई साल, कई वर्ष त देवता अमर हूंदा आहिनि, पोइ राज कंदा आहिनि। त चवनि था सोचो जॾहिं देवताउनि जी एतिरी उमिरि आहे त ब्रह्मा जी जी केतिरी हूंदी? चयो महाराज असां त न सम्झी सघंदासीं। जमदूत चवनि था अगरि एतिरो हिसाब ख़बर हुजे हा त जमदूत थोरी हुजूं हा, असांखे न ख़बर, तव्हां ई सम्झायो। चयूं 4 कल्प थींदा आहिनि, 4 युग थींदा आहिनि। कहिड़ा कहिड़ा भाई? सतयुग, त्रेता युग, द्वापर ऐं कलयुग। ये 4 युग मिली करे हिकु कल्प ठहंदो आहे। जी प्रभु। शंकर भगवान भोलेनाथ चवण लगा, चयूं ब्रह्मा जी जी हिकिड़ी उमिरि में अहिड़ा कई कल्प बीतजी वेंदा आहिनि, यानी कई युग, कई कल्प जॾहिं बीतजंदा आहिनि। हा हा प्रभु, त वञी करे मुंहिंजो 1 ॾींहुं ठहंदो आहे। भगवान भोलेनाथ चयो ब्रह्मा जी की आयु में बीतत कल्प अनेक, तो बने शंकर का दिन एक। यानी 1 ॾींहुं थींदो आहे मुंहिंजो, जॾहिं ब्रह्मा जी एॾा कल्प उहे राज करे वठंदा आहिनि, त केवल मुंहिंजो 1 ॾींहुं थींदो आहे। त हाणे हिन हिसाब सां 5 साल लॻाए कॾहिं थींदा? जमदूतन खे चयो। जमदूतन पंहिंजी कापी कलम सभु छॾी भगवान जी शरण वरिती। चयो प्रभु हाणे असांजी हिकिड़ी ॻाल्हि जो जवाबु ॾियो। जी। चयो भगवान जॾहिं तव्हांजे 1 ॾींहं में ब्रह्मा बदिलजी थो वञे, हा ब्रह्मा ई मटिजी थो वञे, त सोचो जमदूत घणा मटिजी वेंदा। असां तव्हांजो हिसाब न करे सघंदासीं, हाणे तव्हां ई ॿुधायो। भगवान भोलेनाथ चयो बसि एतिरी सी ॻाल्हि आहे कि हे जेको बालक शरण आयो आहे इहो सदा जे लाइ अमर थी वियो। चओ हरे राम। अमर, प्रलय में भी हिनजो नाश न थींदो। उन बालक जो नालो पइजी वियो मार्कंडेय ऋषि। चओ हरे राम। ये प्रलय भी थींदी आहे त ये कुछ जेके सप्त ऋषि आहिनि इहे हूंदा आहिनि, इहे हिते ई हूंदा आहिनि, उन्हनि खे कुछ बि न थींदो आहे। जीअं हनुमान जी महाराज आहिनि, मार्कंडेय ऋषि आहिनि, तीअं। तो सोचो भाई भगवान जी भक्ति
भगवान जी शरण शरणागति कथा कीर्तन श्रवण इहो छा न करे सघंदो आहे कि यमदूत साम्हूं बीठा हुया पर हाणे उन बालक खे भय न हुयो, छो जो मां प्रभु जी शरण में आहियां, भगवान जी शरण में आहियां, मूंखे कोई कष्ट न ईंदो। साम्हूं भगवान भोलेनाथ अची त्रिशूल खणी बीठा उन जी रक्षा जे लाइ। चओ राम। हुयो त उन्हनि जो ई बालक, उमिरि त भगवान भोलेनाथ ई ॾिनी, 5 साल ई भगवान ॾिनी उमिरि, पर पोइ शरणागत थी वियो, शरण में अची वियो त भगवान उन जी रक्षा कंदा। चओ राम। अहिड़ा ई प्रभु आहिनि जेके बि उन्हनि जी शरण में ईंदा आहिनि त भगवान उन्हनि जो सभु भय ख़तमु करे छॾींदा आहिनि, उनखे आराम सुख ई सुख ॾींदा आहिनि। चओ जय श्री कृष्ण। श्री कृष्ण गोविंद। हे नाथ नारायण वासुदेव।